अरे दो चार। भगवान का शुक्र है, तेरे दी कोनी बाण। गलत चालती दिखे तो बोलूंगा मैं तो। हाँ, चल अपने घर। अरे। बोल के दिखा। के गलत चाल गी? छोड़। माँ, अरे के बात कर रहा है? उस दिन के कहा था तू? अक मेरे बाबू, अरे तेरे बाबू की तो तुम क्यां की भी ओड़ ना कर सकते। तेरे बाबू वाले तो एक भी संस्कार कोनी थारे में। मेरी छोरी पे इल्जाम लगाओ तुम, हैं? मेरी बात। अरे तुम के जाणो बाहणां नै, बेटियां नै? मैं न्यू कहूँ, इतना इन ताईं है ना कि मैं नहीं सुण लेंगे ये, कि मैं नहीं कह लूंगी ना, ये मानना कोन्या। हाँ, जिस आदमी की जितनी छोटी सोच, उतनी छोटी बात करेगा। क्यों मुंह लागे? चल अपने घर। अर जै मेरी छोरी तै किमे भी कह दिया ना पाछै, मेरे भतीजे नै जड़ तै पाड़ ल्याऊंगी, बता दी है, कदे न्यू कह देना, बताई कोन्या। माँ, मैं कॉलेज जाऊँ हूँ। के बात होगी माँ? कुछ ना। यो के सै? आंख भरे क्यों बैठी तू सवेरे सवेरे? कुछ ना, आंख भरे बैठी। न्यू क्यूकर ना बैठी माँ, देखिए, के बात होगी? किसे ने कुछ कह दिया के? और इस तै फालतू कौन के कहेगा? इतने बुरे दिन आ गए, अक मैं कुछ ना कर पा रही तेरे खातर इसा। माँ, तू हमेशा खुद ने दोष क्यों दे जावे? अर इसी कुण सी कमी छोड़ दी तने मेरी परवरिश में, जो तने खुद ने न्यू लागे है कुछ ना कर पा रही? फिर भी बेटी, भगवान ने बाप तेरा ले लिया, भाई तेरे ते ही दिया ना, मैं छोड़ दी बस। वो कह्या करै ना, ठूंठ छोड़ दिया, जो किमे करण का ना, धरण का ना। आज तेरा बाप जीवै है, तू बाप तै न्यारी थी, खूब पढ़ावै है तन्नै, खूब लिखावै है। मेरे पे तो इतना ही बण पा रहा। माँ, तू इसी बावली बावली बात क्यों करण लाग रही है? मान्या, भगवान ने मेरे सिर पे तो बाप का साया ठा लिया, भाई भी ना दिया, पर बेऔलादी तो ना राखी ना तू। मैं तो हूँ ना माँ। और आज के जमाने में बेटी बेटा तै कम ना है। मैं भी अपने पैरां पे खड़ी हो जाऊंगी, फिर देखिए, ये दुख तकलीफ ये सब दूर हो जाएंगी। मानूं बेटी, एक माँ अपने पांच बालकां ने पाल सके है, पर फिर भी एक औरत ने आदमी का सहारा बहुत हो है। वा किते लिकड़न की, किते बड़न की, सब क्याहें की चोर हो जाए है एक आदमी बिना। एक बात, ए माँ, तू मन्ने नू बता, औरत ने आदमी का साथ जब चाह्या करे, जब नू लागे भाई वो तो घर छोड़ के जा रहा है, आण की आस है। जब उसकी आण की आस कोन्या, तो अपने खुद ने ही करना, अपने दुख सुख सब आप ही ने दोनों ने बांटने हैं। क्यों रो रो के बेहाल करया करे तू अपना? बस मैं तो यही उम्मीद करूं भगवान तै कि परमात्मा जो तन्ने ना दिया उसका भी सबर है, जो तन्ने छीन लिया उसका भी सबर है, पर मेरी बेटी ने इसी कामयाब कर दे, अक या किसी के मुंह कानी ना देखे कदे भी। कल मैं रहूं ना रहूं, पर मेरी बेटी पे कोई आंगली ना ठावे। माँ, तेरी बेटी पे कोई आंगली ना ठावे। अर क्यों परमात्मा ने दोष देवां? भगवान ने मेरे ते इसी माँ दी है, जो माँ, बाप, भाई, भाण, सबका प्यार देवे। हर जिम्मेदारी अपनी पूरी मेहनत ते निभावे है। आज तक पढ़ाई हूँ, लिखाई हूँ, और के चाहिए एक बेटी ने, नू बता ने। तू रोया ना कर। मैं न्यू चाहूँ शालू, अपनी इज्जत तै आया कर, इज्जत तै जाया कर, बस या ही बच रही है मेरे धोरे, और कुछ कोन्या बच रहा। बस एक बार कोई भी गलत काम करण तै पहले एक बार नू सोच लिए कि मेरी माँ है। तेरी जामोड़ी सूं माँ, तन्ने नू लागे से के जो इज्जत तन्ने इतनी मेहनत तै अकेली रह के बनाई से, मैं उसने खराब करूंगी? कदे ना आण दूं इसा दिन माँ। अच्छा, इब रोई जाओगी के? ए माँ, सुन ना। तू मेरा हौसला है, तू नू क्यां तै करया करे, पागल है के? चुप हो जा। देखिए, अपने भी अच्छे दिन आवेंगे और बहुत तावड़े आवेंगे। मैं जी जान लगा दूंगी, पर मैं ना चाहती मेरी लाडो रानी, मेरी माँ का आंखां में आंसू आवे। अच्छा, मैंने रोटी बना रखी थी, तूने खाई? मन्ने नहीं खानी। क्यां तै? रहण दे, तू तो रोई जावे। अच्छा, कोना रोती, ले मैं रोटी घाल के ल्याऊं तेरे ताईं। कोनी खाणी, खा ली मन्ने, रहण दे बस। मन्ने बेरा था, चाहे किम्मे हो जाओ, पर रोटी कोन छोड़े तू। इब साइड दे पकड़ किताब, तेरी बस का टाइम हो रहा है। ओ, मैं तो भूलगी, तू किसे दिन ने मेरी बस लगड़वाओगी। ना, आराम तै जाया कर, आराम तै आया कर, और थोड़ा घाम का ध्यान रखा कर, घणा भूंडा पड़ा है। मैं ध्यान रख लूंगी। चुन्नी सिर पर ले जाया कर, घाम ना लागे। प्रॉमिस, मैं जा पर रो कोनी। कोनी रोऊं। देख लिए, मन्ने बेरा पाट जाएगा उड़ै तै भी। ना, कोनी रोऊं। हाँ। जा। बाय। बेटी समझ सके है माँ ने, और माँ किसे का समझ में ना आवे। जब तक कहा करे बड्डे छोटे, माँ की तो बेटी ही हो है, और बेटी लायक हो जब हो है माँ की बेटी। अच्छे बाळक का तो न्यारा ही धन हो है। मैं भी किसी बावली हूँ, तड़के तड़के रुआ दी वा भी। जब न्यू बेरा करणा भी तन्ने है और रोणा भी तन्ने है, तो छोरी का भी क्यों जी दुख करे। मैं संगवा लूँ थोड़ा बहुत काम। इन डाटा केबलां ने ठा के धर दिया कर ठिकाणे सिर। इस काम तै तो बाहर लिकड़ ल्यो। अर थारे तै कितनी बार कह ली, जाके बाबू तै बात कर ल्यो ताई की जमीन के बारे में। कदे तो मौके पे बाबू ना पावे अर कदे थारा टेम कोन लागे। इब बैठा है के बाबू बारणे? इब तो बाबू बारणे बैठा सै, अर अपणे कहे तै तो ताई बेरा ना जमीन देगी कि ना देगी, बाबू के कहे तै तो देवेगी। तो इस भले काम में देरी क्यों? ले कर ले वहाँ बात। हाँ, चलो। ये पिलसण भी बेरा ना कद बना के देंगे, कित कित धक्के खुआवेंगे। कदे फलाणे के साइन, कदे नंबरदार के, कदे सरपंच के। इब यो सरपंच इसा बन गया, यो मिलदा ना। ले, आज इस काम ने करे ल्याऊं सूं। ले, हाँ, वो बाबू। हाँ भाई। खा ली रोटी राटी? अरे खा ली। यो सर पिलसण वाला फार्म साइन करवा के ल्याऊं सरपंच के, वो ना मिलदा। तो उसका धोरै तो फोन कर लेंगे। पहले तू न्यू बता, उसका ट्रैक्टर वाला का फोन आया था। अच्छा। वो पलाव के रुपये दे दिए उसने? ना भाई, वह तो ना दिए हैं। तो आज शाम ने दिए जाके, ठीक सै? ठीक सै, ले भाई। तनख्वाह मिल गई के? तनख्वाह तो इब दो एक दिन और लागेंगे बाबू। दो एक दिन और लागेंगे? हाँ। ठीक सै तो भाई। न्यू कहूँ था। हाँ। एक बात करनी थी तेरे पे। बात चार बता दे भाई, तन्ने टेम लागे कित सै बाबू उधर बैठण में। वा ताई आली जमीन कोनी? हाँ। ताई ने कह के नाम करवा ले अपने, पाछे तो वा गुड्डी ब्याही जागी, उसके बाद तो तन्ने बेरा किसी जमीन हाथ लागेगी अपने। सचिन, बावला हो गया के तू? अरे क्यूकर जाके मैं तेरी ताई ने कह दूंगा, अक या जमीन म्हारे नाम करवा दे? तो बाहर का पड़ोसी तो कहवै कोनी बाबू। सचिन, बावला नहीं होया करदे बेटा, दूसरे का हक नहीं खाया करदे, समझ गया? अपने जमीन रही, या तो कमा लो, इसमें तो काम ना होता थारे ते, ताई आली ने और ले लो। दूसरे का हक कित खावां सां, जमीन अपनी सै, तड़के छोरी ब्याही जागी, ताई का के सै? हाँ। पाछे इस खेत में है ना, उन जमाइयां के हल चालेंगे। इस खेत में उन जमाइयां के हल चालेंगे ना, वह बढ़िया, पर मैं भाई का हक ना लूं और ना तेरी ताई ने या बात कहूं। और उसके होण ने के कोना बेटी, बेटी रही उसके। तो बेटी तो ब्याही जागी बाबू। तमने के बेरा, जमाई उरै हल चलावेंगे, ये हमारी जमीन ने बेच के खावेंगे। ना, चाहे वो उनका हक सै, चाहे वह बेचो और चाहे उरै हल चलाओ, हमने एतराज भी के सै उसमें? बाबू, किसे की बेटी जमीन ना लेके जाती, जमीन तो बेटा की हो सै। ये थारे मन में फर्क सै, तेरे बाबू का मन में फर्क कोन्या। बेटा बेटी में के फर्क सै? तो कोई फर्क ना है ना, आधी रात ने उस ताई का काम आवां बाबू। काम कौन आओगा? कौन सै वा ताई? पराई है कोई? पराई कोन्या, फिर जमीन ना पराई क्यों करण लाग रहा है तू? जमीन ना पराई कित करां सां? वो न्यू कहा करे, कोई स्याणे माणस ने बढ़िया बात कही सै, बेटी दे के बेटा लिया जा सै। अरे, वो जमाई भी तो हमारा बेटा ही हो सै। बाबू, इसी स्याणपत के काम की जिसमें फायदा ना हो। अरे। बाबू, ताई जमीन तो देगी छोरी ने और उसने रोटी देंगे हम, इसा काम क्यों करां? ना बेटी, सही कह है। तम वो ही काम करियो जो थारे फायदे का हो, देख बाबू, थारे मतलब का हो। तन्ने नहीं जाणा ना ताई के धोरै, मैं जाके बात कर लूंगा। कि मैं लेट नहीं हो गया बेटा इस बात में? हैं? तकाजा करना चाहिए था। लेट तो हो रहा हूँ। हाँ, हाँ। आज तो 6 महीना पहले सोचण लग गया था। और क्या लेट होगा? लगा ताई थी? बाबू ने तो उनने की मेर आवे सै। मेर तो आवेगी भाई, गलत काम में चाहे उनकी हो अर चाहे और गाम का हो कोई, उसमें भी मेर लूंगा गाम के की। तो इसमें कौन सा गलत काम है बाबू? अपनी ही तो जमीन सै वा। कोड बात करण लाग रहा है, जमीन सै वा, हैं? अरे, उनका तो किमे रोजी रोटी का साधन है, वो ही है। अर तेरे दादे ने कौन सा म्हारे में फर्क कर रखा सै? इतनी तो तेरी ताऊ ते दे रखी जमीन, इतनी म्हारे ते दे रखी सै। बाबू, तेरी तो उम्र ली है बीत, अर हमने आगा देखना है, के करना है, के नहीं करना, म्हारे तरीके तै करांगे, ठीक सै? उनकी रोजी रोटी थोड़ी ना खोसां सां हम। हम तो न्यूए कहवां सां कि ताई जमीन म्हारे नाम करवा देगी, हम ताई की सेवा कर देंगा। मेरी बात सुणे, कोनी बस की बात बाबू का, बाबू हम करांगे बात जाके। हाय, तू के सेवा कर देगी? जमीन करेगी सेवा, अर वा भी के तसल्ली सै? तम आज इतने लालच में आ रे, अक उसकी जमीन लेण लाग रे, तड़के जमीन थारे नाम करवा, पाछे तम सेवा कर दोगे उसके? ना, ना। तू तो बाबू खामखा कहवावै सै, अपने बेटे कानी तो तू देखता ए कोनी। सच्ची ना? क्यों भैंस के आगे बीन बजाण लाग रही है? कोनी करता यो, मैं कर लूंगा बात बाबू जाके। मैं भैंस हो गया, अर मन्ने तो शर्म आण लागी। तू मेरा बेटा सै। अरे, लोग सुनेंगे तो के कहेंगे, लखी इसा ईमानदार आदमी, अर छोरा इतना लालची। इसा दुनिया के ताले कोन तोड़ राखे मन्ने। मर डूब, जिसने भाई का खाया ना, तेरे गांव में देख ले, के के हालात हो रहे हैं, उनके घर में रोटी पै धर के रोटी खाण ने कोन्या। अच्छा, भाई का हक भाई नहीं खावै, जमाई खा जाएंगे जद के कर लेगा? वाह, बढ़िया है। वाह, बढ़िया है। हाँ। ठीक सै बाबू। बाबू, तो थारी भी तो उन्ने के नाम करवा दो ए। ए बहू, तू इस छोरे के दिमाग में क्यों उल्टी चीज भरण लाग रही सै? अरे तन्ने वा बात तो सुणी होगी ना, भाई का हक भाई खा अर जड़ां मूल तै जा। बेरा लाग गया ना? सारा बेरा लाग रहा है, तू भी उस ताई के कानी बोलण लाग रहा है। ये जो बुद्धिमान आदमी थे ना, उनने बणाई थी ये साखी, अर ये गलत ना बणाई, सारी साची बणा राखी है। अर तम खा के देख लियो, तमने बेरा लाग जाएगा, लेकिन तेरा बाबू तो खांदा ना भाई। उनका बेटा होए ना, और जब जबरदस्ती हक छीना है, जब म्हारी गलती थी कि हम भाई का खावां सां, इब तो जमीन भी म्हारी ए सै। भाई, जाओ, कदे तेरी ताई का किमे हो जा, अर वा जमीन छोरी के चढ़ जा, माणस का एक मिनट का ना बेरा लाग्या करे, तगाजा कर लो, लेट हो जाओगे। कर लेंगे बाबू, तेरे तै उम्मीद थी, इतना तो तोड़ दी उम्मीद, और करांगे बात आज जाके। बाबू तै इसी लालच की उम्मीद मत ना करया करो, आई समझ में? बाबू ने अपना खाणा सीखा है, दूसरे का नहीं। थारे चक्कर में। चलो ना, ताई को रे। चल। बोल, इसे लालची बेटे बहू हो गए, के करूंगा पिलसण बनवा के, टाल हो जाएगी, बढ़िया सै। अरे ये काल नै मेरी पिलसण नै और वो करेंगे। लखी जिसा मिला ना, उसा खा ले, बढ़िया सै। छोरे बहू तै जो उम्मीद थी ना, वो आज तेरी आज टूटे ली। बोल, इतने लालच में बड़ रहे सै। अरे भाई था मेरा, भाई की छोरी सै, किस तरह कह दूंगा, अक यो हक मेरे तै दे दो। गुस्से में तो बात करणी कोनी, आपां नै अपणा मतलब काढणा है अर प्यार तै काम लेवांगे। मन्ने तू नाटोगे ने तो कति बोलण की टाल कर दूंगी। ए, ताई। ताई दिखती तो कोन्या, नुए मुंह ठाई चालण लाग रहे, रुक्का मार ल्यो। ताई। इतनी आंधी चालै है, सारा सबके मुड़ उड़ भीतर आवै है। बेरा ना, अलबत सारा घर खुल्या हो गया कति। ताई। ये के करण आ गया आज? ताई राम राम। हाँ, राम राम बेटा। और ठीक सै ताई? हाँ, ठीक राम राम। राम राम बेबे। ठीक सो के? हाँ, ठीक सूं। ये क्यों इसमें? ये बेबे झाड़ू तो काढणी ए पड़ेगी। या काढ दे झाड़ू तो ताई। हाँ, या क्यों काढ देगी? क्यों ताई, मेरा के घर कोनी? ये घर तो थारा ही है, और बहू काम करया करै, पर कोई बात ना, जब ताई काम ना करेगी ना, तो तावली ये खाट में बैठ जाएगी। एक आधा काम करना चाहिए। हाँ, के काम था? किमे काम के था? बात ताई, घरां कोनी आ सकते के? काम ए सर आया जाया करे। ना भाई, वा बात तो थारी ठीक सै, किसे टाइम आओ, थारा ही घर सै। बता, मैं के छाती पै धर के ले जाऊंगी, और मेरे तै पहले कोई ले गया हो, तो बेटा घर थारा है, दिन आओ, रात आओ। ना ए ताई, कौन ले गया, ताई कौन भी म्हारी है, घर घर की म्हारा है। अच्छा, न्यू बताओ, चाय पियोगे कि मैं दूध दाध ले आऊं? ना ताई, चाय पाणी तो पी के आए हाँ। फिर बैठ तो जाओ। ना, ना, इतना टाइम कित सै, आप तो बात करण खातर आए थे दो। अच्छा, बताओ भाई, के बात करनी है? ताई, हाँ। बात इसी सै, देख, तू भी बूढ़ी हो ली। वो तो होणा है भाई, उम्र की गेल्या सब। अपणे गुड्डी नै ब्याहवांगे, और काम करण का म्हारा जिम्मा है सारा, समझा इस बात नै? यो तो सही है भाई, छोरी तो ब्याहणी पड़ेगी, छोरी किसकी घरां रही है, राजा की भी घरां ना डटी। ना ताई, सुथरा घर बार देख के ब्याहवांगे शालू नै। मैं तो एक ए बात कहना चाहूँ था ताई। हाँ, बोल बेटा। अपणे जो जमीन नहीं सै, हाँ। इसनै नू है, बो ल्यांगे और म्हारे नाम करा दे। ताई, तेरी सारी जिम्मेदारी हम आप ठावांगे। तन्नै काम का हाथ नहीं लगाणा पड़ेगा, तेरे आगे आगे तो या काम करेगी। और तन्नै जो चीज चाहिए ना, हमनै बताइए ताई। अच्छा रे। हाँ। जमीन नाम करवाण तै इतना काम कर दोगे तुम? ए ताई, तू करेगी तो नहीं करांगे के? फिर इब ताईं क्यां तै ना करो थे भाई, जमीन का लालच सै। कद आगे कोनी आए तेरे इब तक? बात सुण बेटा, मेरा बेटा कोन्या, कोई बात ना, भगवान नै बेटी दे रखी है। रही बात जमीन की, जमीन है वा मेरी, और मेरे दे रखी है राम नै छोरी। मन्ने जब नाम करनी होगी ना, मैं अपनी छोरी का नाम करूंगी, मैं थारा नाम क्यों करूंगी भाई? तो तम अपने बाबू की जमीन बरतो। तो ताई, छोरी का कौन करे है नाम जमीन? मैं करूंगी। क्यों, हम तेरे किमे कोनी लागते के? ना भाई, लागण की बात ना होया करे, अपना तो अपना ही हो है। जिस तरह तेरे माँ बाप ने तू अपना लागे है, न्यू मन्ने अपनी शालू अपनी लागे है। एक बात बता ताई, छोरी के नाम करती अच्छी लागेगी तू? तो छोरे के किसके नाम कर दूं बेटा? हमरे। क्यों कर दूं? मेरा औलाद ना हो तो तेरा 70 बार नाम कर दूं। जब मेरा भाई बाप से सरकार है, छोरा छोरी में फर्क ना कर रही, तो भाई हम कौन हाँ? पाछे छोरी के जाए पाछे तन कौन संभालेगा? हमें तो हाँ संभालनी है। मेरी बटेऊ के बेरा, जमीन ने बेच के जाएंगे के राखेंगे, अपने घर की घर में तो रह जाएगी। अर तम, थारा के भरोसा बेबे, तम जमीन लिया पाछे मेरी सेवा करोगे कि ना करोगे, कि मैं लिख के दोगे तम मन्ने? ये बात सै ना, ये जुबानां है तो सुथरी लागे है, ठीक है, ये हकीकत करे है ना, ओड़ कालजा चाहिए उसने। ताई, के तने इतना भी विश्वास कोनी कि हम तेरी सेवा मन्ने सब पर विश्वास है, मन्ने न्यू बेरा है, अक आज तई मन्ने अपने घर का खर्चा अपना आप काढ़या है। मन्ने न्यू बेरा है, आगे भी मन्ने अपना खर्चा अपना आप काढ़ना है। और मन्ने न्यू बेरा है, मन्ने छोरी अपने दम पर जाम रखी है, जेठ के भरोसे ना जाम रखी। मेरी छोरी ना मैं बहुत ताई, मैं इस लायक कोन समझू था तन्ने। मैं भी तमने इस लायक ना समझती, अगर अपनी जमीन थारे नाम कर दूं, ठीक है? तो इसमें कौन सा दो राय है? बाबू ने थारे कद सहारा कोन लगाया और कद हम थारे काम ने नाट गए? तेरे बाबू का तो नाम ना लेवा, ठीक है? तेरे बाबू का तो हमारे घर में जिक्रा भी नहीं होना चाहिए। उसने तो लाया कि ना लाया सहारा, मन्ने कोई जरूरत कोनी ना तेरे बाबू की जरूरत। आज उरे रुक रहे हो ना, हाँ। तो मेरे बाबू की बदौलत से यार। मतलब तुम अपनी आलिया पा गए हाँ। के? हैं? तुम ये बात करण आए हो ताई तै? बात सुन, इतना मैं जीऊँ सूं ना, मेरी धरती कान्या और मेरे खेत कान्या आंख ना ठा दियो, आंख भर के देख भी ना लियो, ना तो मेरे तो बुरा कोई नहीं होगा। और बात सुन, आज तो तू आ गया, अगर जमीन नाम करवा दे, अगर तेरे होठा पे यो अक्षर आना भी नहीं चाहिए। ताई, हम तो तेरे अपने हाँ। हाँ, मैं छक ली ना अपने ने। आड़े ती नशा ती भर रखी हूँ मेरे अपने ने मैं। मन्ना अपने ना चाहिए। मन्ना न्यू बेरा मेरा, मैं हूँ और मेरी छोरी है, का मेरा राम है। मन्ना अपने की जरूरत कोन्या। पहले अपनी ना कोनी सरया करे ताई। हाँ, ना सरया करे, मन्ने बेरा है, लेकिन वो घर कुणबा देखण वाला होना चाहिए, बरतण वाला होना चाहिए। घर कुणबा बिना सब न सरज्या है। तेरा आधी रात ने काम आई, हाँ। ए बेटा, इब तम न्यू बताओ, मतलब राजी खुशी जाओगे अक किमे थोड़ा बहुत ये सीटने सुनाओगी तो राजी खुशी भेजेगी के तू? तो फिर ये सीटने सुनना आया था के? तन्ने के लग गया? अक ताई का ठोडियां हाथ घाल दिए और ताई तेरा कागज लेकर और फट साइन करेगी। भूल जाए इन बातां ने बेटा, यो दे रखा है और ये बच रहा है इतना सा, इसने मैं इस्तेमाल कर सकूं हूँ। ठीक से, अपने घरां जाओ, ना तो मन तेरे काम की जरूरत है, आज ताई ना जरूरत पड़ी, आगे भी ना पड़े। भगवान करे तेरे धोरे तक मैं काम करवा भी ना, मन बेरा है, तू दो मुंह नाग है, वो दो मुंह एक बलता तो डस लिया करे। इतना घमंड अच्छा कोनी होया करे ताई। हाँ, मन बेरा है, पर मैं घमंड ना करती। घमंड है मेरी अपनी चीज है ना, उस पर करूं भी हूँ मैं। किसी बिरानी चीज पर घमंड कोनी करती। ठीक है, इब तम न्यू ना सोचो मैं एकली लुगाई हूँ तो तम मने बड़ो लोगे, चपड़ो लोगे, पागल कोन्या, एकली हूँ। घर ने तो हम अपने ही जावांगा, हम तो अपनी समझ के आया था। हाँ, अपनी समझ का आई थी तू। आज तो पहले कदे ताप चढ़ जा, गोली देने को आवा ना तू, हैं? कदे न्यू कोन्या, कदे ताई पड़ी है खाट में, एक कप चाय बना के दिया हूँ, आज तू अपना समझ का आ गई। ताई, तने मेरे ती कौन से दिन बताई? बताबू तू की बात हो रही है बेबे, अपना राजी राजी अपना घरा चली जा, गाम तमाशा देख। छोड़ इसमें, कोई समझाने का फायदा कोनी, हम तो तेरे अच्छे खातर आए थे। हाँ, बहुत अच्छा। कोई किसी का कोनी, कदे नु सोचती हो। बहुत अच्छा तुमने मेरे बारे में सोचा। और इतनी बेटी जमाई या तो उम्मीद कोनी लगाया करते जो तू लगा रही है। हाँ, ठीक से। ये तो रिश्ता भी कोनी करे। मेरे तो ये है आगे भी और भाईचारे बिना कोई कोनी होया करे। ए भाई, मेरा थूक सूख जाएगा ना मेरे तड़के छोरी के पड़ के थूक खागी, अच्छी लागेगी के? गाम के कहेगो? छोड़ तू, कोई बात नहीं। देख, क्यूकर मुंह ठाई जाण लाग रही है, कति शर्म नाम की चीज रह रही हो तो। शर्म होए तो नू हांडे के? भाई, भाभी, के बात होगी, नू क्या तो बोलो? अच्छा, किमे बात भी ना हो रही, अपना भेष देख। मैं तो फॉर्म सबमिट करवाने गई थी मार्केट में। जवान बाण बेटी का नू चालना ठीक ना होता। के बात? शर्मा ले किमे। अरे, एकली बहुत जान लग रही तू आजकल। आजकल के? भाई, मैं तो छोटी सी थी जब तो एकली जाऊं, आज किमे न्यारा है? हवा लाग रही है तेरे? हवा ना लाग रही, ठीक से, अपनी सिचुएशन देखनी पड़े घर की। ये माँ ने हर जगह दुखी करी जाऊं के? माँ ने दुखी क्यों करेगी? दुखी होने खातर तो और बतेरा। जुबान भी तो चलन लगी देख। भाई। गैल भी तो लेके जा सके है माँ ने। तो फिर के दिक्कत होगी, जब मैं चली गई तो रोज जाऊं, माँ के कॉलेज में गेल जा मेरे। ना, ना, दिक्कत म्हारे क्यों होगी? दिक्कत तो और किसे को होगी, हम तो पराया सां। देख भाभी, मुंह पै ना के बोलण की तो जरूरत ना सै, तू कहणा के चाहवै, सीधा सीधा कह दे नै। मैं कहणा नू चाहूँ सूं, ये डग डग हाण ना तो दे छोड़ दे अर परथा करवा ले अपणा। क्यों करवा लूं परथा? अर काम सरी जाऊं, फालतू में ना हांडती। क्यों करवा ली परथा? क्यों करवाया करे परथा? वा चिंता मेरी माँ। पूरा म्हारा नाम बदनाम करवा दे, इज्जत करवाओगी परथा तू? थारा नाम है। चलो, आज गलती तै सरी तन्नै थारा म्हारा करी तो मैं थारा हूँ भी के? मेरा बाप मरे पाछै कदे देखण आए हो ताम? आज मैं थारी होगी। अच्छा, कदे ना संभाली जिसके सिर पे है ना बाप का हाथ ना होने, वा औलाद न्यू ए बिगड़्या करे, ज्यूकर या हांडै है बिगड़ी ओड़। कई कई तो सासरा माँ की बिगड़ जाया करे। ए छोरी, अपणी जबान नै संभाल के बात कर ले, ना थपेड़ा दूंगी कान पे। थपेड़े तो भाभी चाहे तू दो मार ले, ठीक सै, पर एक छोरी का फर्ज होया करे, सासरे में जाए पाछै घर कुणबा कट्ठा करके राखै, नू ना अक खिंडा मिंडा दे। इसने कौन सा पाड़ दिया कुणबा? कुणबा तो ताई ने पाड़ राख्या है। क्यों रे, मेरी माँ ने के कर दिया? तू अपणी तो देख, कितनी की इज्जत नै संभाल के राख रही है अपणे बाप की नै, उसका मरोड़ा का नाम भी बदनाम करण लाग रही। बदनामी? किस दिन उलाहना आ गया अर किस दिन तम उलाहने पे चले गए? रहण दे, सारा गाम कहण लाग रहा है उलाहना। गाम तो कुण किसके बारे में के के कहवे है, रहण दो भाई, के फर्क पड़े है? कामयाब मन्नै होणा है, मेरी माँ नै पढ़ाणी ना तो छोरी कदे सर पै चुन्नी राखती, अर फैशन में देख, बहू गिरका के चालो है। की छोरी हूँ, हाँ, छोरी है, जदे कहण लाग रहा हूँ मैं। इसी पढ़ाई के काम की, संस्कार भी ना दिखते हो। संस्कार कोन्या दिखते रे? हाँ। जब संस्कार नहीं दिखते होते ना, तो इब थारे गालां पर रैपटे आ लेते। हाँ, संस्कार रोक रहे हैं। हाँ, ये और मरवाने ना, यो काम और करके देख ले, फेर तो कती तेरा नाम का झंडा गड़ जाएगा। चपर चपर जबान और लड़ानी आगी इसने। जब तम म्हारे दुख में नहीं हो, तो मैं कित जाऊँ, के करूँ, गलत काम करूँ, ठीक, तमने के लेना देना है? हमने मतलब सै, म्हारी सै तू। हाँ। मजाक तो थोड़ा ढंग का कर लिया कर, ना मैं थारी थी, ना मैं थारी सूं, मेरे नाम की सिर्फ मेरी माँ सै। हाँ, इब बड़े बड़े हो गए, ये तो तुमने बात आवेंगी। फिर तमने तो छोटे थे जब भी साथ ना दिया। कद कोन दिया साथ, बूझिए तेरी माँ तै। साथ ना दिया थारा। तो सारी यो साथ देण का यो फर्ज निभा राख्या है। इसका काका है ना, ना, इतना साथ दिया, उसका तो कर दिया होगा तूने। पाया करता। ना, मैं तो चुंदड़ी ओढ़ के कती मुंह ढक के चाल पड़ूंगी भाई। तड़के तक खर्चा ठा ल्योगे मेरा, पढ़ा दोगे मन्ने? पीछे ठाया कोनी तेरा, है ना? कद ठाया? हाँ, अरे झूठे मुंह तै बात कर ले कम तै कम सुथरी। जुबान ना लड़ाओ। मन्ने ना बेरा, यो खर्चा तो इब भी म्हारे घर तै जाण लाग रहा है। थारे घर तै जा है? हाँ। देख लिए, एक दिन नाम बदनाम करवा के जागी या। मेरी माँ का करवाऊंगी, मेरे बाबू का करवाऊंगी। तामे नाट जियो, नु कत्थी ए कोनी म्हारी, तम तो जाणते ही ना। घर कुणबा सै म्हारा, ये बात तू कहती सुथरी लागे है, म्हारे मुंह ते कोन कही जावे। ठीक सै, और कुछ बनूं ना बनूं, इतना तो पक्का है, तेरे जिसी बहू तो आगे जाके बनना नहीं मन्ने। क्यों, इसने किसका तू छोरी हो कि कसर ना छोड़ रही, बहू तो छोड़ दे ना बावली, बहुत दूर की बात। मैं जिसी हूँ मेरे घरां हूँ, और मेरा रास्ता छोड़ दो पहली बात तो तम। हम तो रास्ता छोड़ देंगा, छोड़ दिया हमने तो, चीज ना रह रही। चलो ने, माँ बेटियां ने इसके गैले। जुबान इतनी लड़ानी आगी माँ बेटियां दोनों। अरे भाई है, भाण लागू हूँ तेरी। तो भाई का सोच ले के बोला है। भाण का फर्ज अदा करे कितने? के फर्ज अदा करवाना चाहे है? मन्ने नू कही तू ज्यादा ना हांड्या करे, तने के जवाब दिया? बोली है, इसकी गैल बेशरम सो के चल लो ने अपने। जा। या तो बेहुदी सै। खुद तो हांडै है, बहू का बकाया, मन्ने शिक्षा देगा। शालू, आ गई? हाँ। न्यारी सुलसी होगी बेटी, जिन चावलां ने बनवा ले तू थोड़े थोड़े करके, तो ये ठीक हो जा। किसा रहा तेरा फार्म फुर्म, रह गया के? माँ। तू तो रो है, के बात होगी? हैं? बात होगी? के कही है? मन्ने ना बता, मैं तेरे बोझ हूँ के? कौन कह है? या मैं छोरी हूँ तो तेरा। पहले तो तू चुप हो। ए माँ, तू मन्ने न्यू बता, मैं छोरी हूँ, मेरे बाहर जाण ते तेरा मान घटे के? कहवै कौन है या बात? इसी बात हो तो मैं तन्ने बाहर भेजू थी के? अरे छोरी कोना, छोरा है मेरा। कौन कहे तू छोरी है? माँ, आज मैं आऊँ थी ना, हाँ। तब सचिन अर उसकी बहू मिले थे रास्ते में। फिर? न्यू बोले, तेरे तो म्हारे खानदान की नाक कटवा रखी। ये बेबे कितने लेके मानेंगे, ये वो मानना कोन्या। ये गाड़े तो घर तक गए थे। ठीक है बेबे, मैं बतेरी न्यू सोचू हूँ, अक ना कहूँ कि मैं ना कहूँ, पर ये डट्टै कोन्या, ये मन्नै चुप रहण कोन्या दे। माँ, वा तो घणा बेड़ा बेड़ा बोलै थी, न्यू बोली तेरी नाक कटवा दी। तू पूरे दिन बाहर हांडै। माँ, मैं कद गैर चाल पड़ी, बिना काम तै मैं किते ना जांदी नै। तू सही है ना अपनी जगह, तू सही है ना, रो क्यों है? माँ। दुनिया का काम होया करै भौंकण का, ठीक है? अर जिसनै न्यू बेरा हो ना, अक हाँ, इसके घर में इसकी बेटी किमे न किमे कर सकै है, इसका सहारा ला सकै है, वो न्यू करया करै बंदा। इब मैं उनकै घरां जाऊंगी, उसनै ताड़ कै आऊंगी, जै आग्गै तन्नै बोल ज्यां, तो मेरा नाम बदल दिए तू। ना माँ, रहण दे तू, तन्नै बेरा वे कितने खराब हैं, क्यों? खराब सै ना, तो खराब, मैं खराबां गेल्या खराब भी सूं, आच्छां गेल्या आच्छी भी सूं। कोई मेरी बेटी पै आंगली ठा देगा अर मैं चुपचाप बैठी रहूंगी? ए माँ। हैं? रहण दे। अरे गाम तो पाछै कहवैगा, पहलां घर के कोन डट रे, अर मन्नै बेरा ये क्यों ना डट रे। इनके मन की कर दूंगा ना उस दिन, तो ये चूं भी नहीं करैं। अर आज ये मेरी छोरी पे इल्जाम लगावैं हैं, अर अपणे भीतरले में तो झांक के देख लो तुम के हो। आज मेरी बेटी के बारे में नुक्स काढैं हैं ये। इननै कोई बात कोनी पा री शालू, ठीक है? अर जिस इंसान नै कोई बात ना थ्याया करै ना, वो फिर उसकी बेइज्जती करता हांड्या करै, उसकी इज्जत नै उछाल्या करै, जो ये काम करण लाग रही है। मैं छोरी हूँ ज्यांतै नै, जे मैं छोरा होंदा तो कोई किमे कोन तू है ना, ये अनपढ़ आली बात ना करै। ये बात है ना, तेरी माँ करती अच्छी लागै, तेरे मुंह तै अच्छी ना लागती। कौन कहै है तू छोरी है? मेरा छोरा है अर धाकड़ छोरा है। मान ना, मैं जाम के ना बहुत खुश हूँ तन्नै, मन्नै कोना छोरा की जरूरत है। तू कहवेगी उनकी बात मिटेगी, तू रहण दे ना माँ। एक बात बताऊं, जितनी बुराई नै हम सहवांगे ना, इतने बुरे हम। हम बुराई का सामना करांगे ना, तो ए वा बुराई मिटेगी। आज वो तन्नै आड़ै पकड़ के ना किमे कहवैं हैं, तड़कै वो 10 आदमियां में किमे कहेंगे। तू न्यू बता, एक का बना उसनै सांप नै के मारै, सांप की माँ नै मारै, जामण तै बैठ जा, बोले। अर तू के कहै, चुप होके बैठ जा, डरां हां, उनका दिया खावां हां, मेहनत करां अपणी। वा बेशरम सै, वा किमे भी बोल देगी, तन्नै बोल देगी तो फिर सहन ना होगा मेरे पे। कुछ ना कहवै, उनकी तो चूं भी ना पाटै। जब मैं बोल्या करूँ ना, जब वो बोल कोना सकते, समझ गई? अर मन्नै न्यू बेरा मैं सारे कै सही हूँ, तब इस बात की मन्नै भी काहली कोन्या, अगर मैं उनतै के कहूंगी, के ना कहूंगी, पर मेरी छोरी के बारे में जो बुरा कहवैंगे ना, शालू, मेरे बर्दाश्त नहीं होगी। मैं सब किमे बर्दाश्त कर सकूं, पर या बात नहीं, कोई मेरे बालकां पै आंगली ठा दे, आंगली काट दूंगी। असली ला लिए तू न्यू तो मन्नै। न्यू ना पाल रखी है तू, ठीक है, मर्द बण के पाल रखी है ना, तो आज जिंदगी में कोई जीण दे था के मन्नै बावली, इतनी तो मेरी नाक चोटी काट के नहीं, ये कुणबे आले कितना रोड पर बिठा दे मन्नै। मन्नै बेरा है, मन्नै किन जड़ां में पाली है तू, किन जड़ां का सामना करया है तेरा। अब तू बैठ ना। के करूं माँ? फेर किसने देख्या? इब्बे जाऊं। ना माँ, तू रहण दे, नहीं, तेरे बेरा उनका बेशरम बात बढ़ जाएगी, तू रहण दे माँ। ईब ना डांट दिए मन्नै बस तू। तन्नै तेरी माँ की सूं लागै जा, तू मन्नै ईब डांट देगी तै। अरे बैठ अर सुण, तेरी माँ के कह कै आवैगी। गदर मचा रख्या है। माँ की बात होगी तब तो कोई संभालणिया भी कोनी। मैं साच्ची डरूं। उनके तो मर्द माणस थे घर में। हे भगवान, कितनी परीक्षा और लेगा तू म्हारी। ये लग रोटी नहीं बनाई है, क्यां में बड़ रहे हैं, क्यां में नहीं बड़ रहे, भगवान ए जाणै इनका। किधर है? भाभी। ओ छोरा। राम राम। और ये राम राम, तेरा छोरा कित सै? उरे भाभी, के बात होगी? बुला अपने बालकां नै। न्यू चोर को मार किस तरह हो रही भाभी, के हो गया? मैं न्यू कहूं लखी, अपने बालकां नै बुला ले। भाभी बैठ तो सही, बुला लेंगे। ना, बैठ रही हूँ मैं। सचिन रे। बैठ रही हूँ। सचिन है। तम ना। अरे उरा, क्या तेरी ताई बोलण लग रही? खूब भाभी, के बात होगी? बैठ तो जा। देखे, अरे। के बात भाई? तेरी ताई किस तरह छो में हो रही है? शर्म नहीं आती तुमने? क्या की शर्म है? के बोला तू छोरी तै? के बोल गया? तन्ने बेरा होगा, तू फालतू जाणै है, तू बता ना के बोल्या? के हो गया? बात तो बता। मत ना आवे ताई। राम उस छोरी नै, शालू नै पकड़ के अर न्यू कहा, अक इज्जत राख दे म्हारी। तो कौन सी गलत कह दी? एक तो ये हाथ पां ना चलावे ना मुंह पे, इसे मारूंगी खींच के, लक्षण का होगा सात डाल का। हरामखोर का है। बाबू। अरे, फिर तू ऐसा काम करे है क्यों? वो छोरी पे इसे ब्लेम लगावै है, मैं बर्दाश्त नहीं करूंगी, लकी ले बच्चे। बस में उतरती चढ़ती देखण लाग रहा, सारा दिन गाम में हांडे जा, कौन सी बात हुई है? मेरी छोरी न्यू हांडेगी? म्हारी किमे लागती कोनी। तेरी लागे ना, तो अपनी बाहण के बारे में इसी बात ना करे जिसी तू करे है। जब लुच्चा है। तू भाई है, डूब के मर जा। ठीक सै ताई, तेरी छोरी सै, गाम में हांडै, लेकिन फैशन करके हांडण की किसने कह दी? एक दिन नाक कटाओगी म्हारी। ठीक कह सै बाबू यो। हाँ, यो तो ठीक है सै, हम गलत सां, हम झूठे सां, तुम तो सही हो। तमने अपनी शर्म बेच खाई के? दोनों के दोनों एक से हो रे। बाबू, मन्ने कौन सी शर्म बेच खाई? शर्म तो उसने तार रखी है। जब काला मुंह करवाओगे ना, तो बेरा लाग जाएगा तने। अरे, न्यू भी भूल गया तू, अक तेरी भाण लागे सै वा, हैं? किमे तो सोच ले, मैं तो किमे कोनी भूल्या। ये बाबू सोचेगा, ये संस्कार थोड़े पहले दे दे है, तो इतना बोले ए ना है। अरे, डूब जा रे। अरे, अपनी बाण के बारे में तू इसी बात करे है। भाभी, मार, मार दो चार। भगवान का शुक्र है, तेरे ती दी कोन्या बाण। गलत चालती दिखे तो बोलूंगा मैं तो। हाँ, चल अपने घर। अरे, बोल के दिखा। के गलत चाल गी? छोड़। माँ, अरे के बात करे है? उस दिन के कहा था तू? अक मेरे बाबू, अरे तेरे बाबू की तो तुम क्यां की भी ओड़ ना कर सकते। तेरे बाबू वाले तो एक भी संस्कार कोन्या थारे में। मेरी छोरी पे इल्जाम लगाओ तुम, हैं? मेरी बात। अरे तुम के जाणो बाहणां ने, बेटियां ने? मैं न्यू कहूँ, इतना इंतहाई है ना कि मैं नहीं सुन लेंगे, ये कि मैं नहीं कह लूंगी ना, ये मानना कोन्या। हाँ, जिस आदमी की जितनी छोटी सोच, उतनी छोटी बात करेगा, क्यों मुंह लागे? चल अपने घर। और जब मेरी छोरी ते किमे भी कह दिया ना, बस है, मेरे भतीजे ने जड़ तै पाड़ जाऊंगी, बता दी है, कदे न्यू कह देना कि बताई कोन्या, समझा दिए। लड़की समझा दिए तेरे छोरे ने। भाभी। आज बस मेरी छोरी ते किमे कह दी ना। देख ले, बस। डाट ली इसने। डाट लिए। ना, बाबू क्यों डांटेगा? बाबू की इज्जत उड़न के गाल में ये रुक्के लागने बाकी रह रहे थे, वे तन्ने आज लगवा दिए। सारी मेर तन्ने ले रखी है, ठीक सै। मन्ने ले रखी है? हाँ। अरे तम उल्ट करण लाग रहे और गलती बाबू के सिर गेरण लाग रहे हो। हमने कौन सा गलत कर दिया? सचिन, इस बहू का तो या लालच की पट्टी बंध रही है और तेरा या बांधण लाग रही है। तू इस लालच के चक्कर में न्यू भी भूल रहा है, अपनी भाण सै वा। बाबू, इसमें कौन सी लालच वाली बात थी? बाबू, गलत है। तम इस लालच के चक्कर में एक भाण भाई के रिश्ते ने भी खराब कर लोगे। बाबू, भाण भाई का रिश्ता खराब ना करया, भाण गलत चाल रही सै ने, तो उसने रोक्या है बस। बहू, इस जबान का है ना, लगाम दे ले, ना मैं भूल जाऊंगा तू इस बेरा लाग जाएगा इसने भी, लाग जाएगा बेरा। बार-बार मत ना करवाओ तू। आण दे थोड़ा टेम है। बाबू ने उन्ने की मेरा हो सै, बाबू, उन्ने के जाके रह ले ना तू। इस बहू ने ले जा, हद पार करण पे मजबूर मत ना करो मने। तू एक काम कर ले, इसने तो मैं घरां ले जाऊंगा, तू लिकड़ ले उरा तै, खड़ा हो ले। मैं कित लिकड़ लूं? सै तेरी बात। क्या खातर लिकड़ लूं? इनकी मेर ले, इनने के जा तू, ये देगा तू के। हाँ। देख लिए। आगे ना हो ले बाबू। क्या बात है? बाहर देख के जाइए, बाबू, बाहर कहना तो और कितना चला जाएगा बाबू? चल, चल। हैं? बाबू भूखा ना मरता। कारण हो। एक बात बताऊं तने? बात बताइए उन तई पे। चल। लालच की पट्टी है ना सचिन, तने दुखी करेगी। बताऊं? देखी जागी भाभी। देख लिए। चल तो बन। बहू के कहने तो तू आज अपने बाप को धक्के मारने लग रहा है। कोई जगह कोनी तेरी उरे। और चल, कदे बड़न ना दिए इसने उरे। न्यू भूल गया। एक भाण के ऊपर एक भाई ने के इल्जाम लगाने चाहिए, लेकिन इसा गिरा हुआ ईमान लक्खी का भी कोन्या। अक अपनी बेटियां पर जित झूठे लांछन लागेंगे, उड़े रहकर टूक खागा। ना, ना, इससे अच्छा तो किते भीख मांग के खाना बढ़िया लागेगा। लक्खी, गाम में रहेगा, के मुंह रह जाएगा तेरा? और के लोग तने कहेंगे, अक लक्खी का छोरा इसा है, अपनी भाण के ऊपर भरोसा कोन्या उसने। इसतै अच्छा मैं गाम छोड़ के किते चला जाऊंगा, वो बढ़िया है, वो बढ़िया है। छोड़े, दिमाग खराब करके धर दिया। बोलण का इन्ने बेरा ना, चालण का इन्ने बेरा ना, न्यू बेरा ना के या तेरी नेग में के लागे है, हैं? मुंह आया बके। पहली बार का काम थोड़ी है, तू इतना छो क्यों मान रही है? बावली बात नहीं करया करते, इतना आदमी ना है ना, नहीं डांटे ना, तो फिर बोले भी घणा करे। तो माँ, तेरे जाए तक वे डट गए, वे नुगरे हैं, ठीक है? डट जाएंगे, डट जाएंगे, सब्र रख थोड़ा सा। कीचड़ में डला मारांगे तो आप ही छिटम छिट होवांगे। क्यों फालतू में उनका मुंह लागना, पड़े रहने दे, एक दो बार बोल कर रह लेंगे। ना, इतनी तो जाहिर है कि तमीज होनी चाहिए, कौन बड्डा है, कौन छोटा है। वो अपने बाप ने थापते ना, मन्ने थापते ना, हैं? यो को मतलब है? अरे बेटी तो गांव की भी अपनी हो है, और तू तो फिर भी घर की है। मैं बताना ना चाहूँ थी, वही बता दी तेरे। हाँ। लक्खी। चाचा। बाबू है घर तै काढ दिया। क्यों? क्यां तै काढ दिया? बस भाभी, मैं तो न्यू आया था। देख, उनने जो करया, बेटी खातर न्यू बोले, उस बात खातर मन्ने बहुत घणी शर्म आई भाभी, मैं माफी मांगू। लक्खी, रोण की जरूरत ना है, ठीक सै? अर काढ दिया ना, तो बिराणे घर में ना रहा, यो घर तेरे भाई का सै ना, उतना ही तेरा है। कर लेण दे उनने, कितने एक दिन करेंगे? चाचा, तू माफी क्यों मांगे? तेरी क्या गलती है? वो कह्या करे ना, चना उछलेगा तो के बाड़ ना फोड़ेगा, देख लेंगे। और अपना आराम तै जब काढ दिया ना, तो अगले नै दिखा भी दे, अक हाँ, तमनै काढ दिया तमनै जगह से। आड़ै तू भार्या कोन्या, दूबर कोन्या मन्नै। जड़ै मैं इसका पेट पाल सकूं ना, उड़ै मेरा अपने देवर का भी पाल सकूं हूँ। और देख था जब माँ इस ढूंढ मां आई जब तू। सही कह भाभी, पर देख, मन्नै शर्म इस बात की आवै है, गाम राम काल नै के कहेगा? अरे, म्हारा भाई चला गया था, अक म्हारा यो फर्ज बच गया, अपनी बेटी पर लांछन झूठे लावां। चाचा, इतने उदास ना हो, अपना आड़ै रह ल्यो। पर हाँ, या आस ना सकता ना, आड़ै भी शांति तै रह लेण देंगे वे। मेरी माँ नै देख ले, दूसरे दिन लड़ाई का बहाना बना ले के गेल। बेटी, तेरे काका नै डर उनका कोन्या, बस जो ये बेइज्जती करै ना, इस बात का डर सै, इज्जत का डर सै बेटी। चिंता ना करे देवर, तेरा घर है, अपने घर में किस तरियां रह, ठीक है? तेरा भाई मरया था ना, जब छोटा सा था तू, अर मन्नै बेरा है, औलाद काम की ना है। वो कह्या करै ना, किसे का तै पेट तै जण्या जावै अर किसे का बेकार आ ज्या। भाभी। आड़ै दोनों काम तेरी गेल्या बण रहे हैं। यो पेट तै जण्या भी गया अर म्हारै आ भी इसी गई। ईंट कै ईंट लाग्गी, पर के करै, भूंडा आदमी भी भुगतना पड़्या करै। घर में सारे अच्छे हो ना, अर एक न्याऊ हो, वो न्याऊ भुगतना पड़ेगा, उन्नै काढ तै किते सकते कोन्या। इब देख लेंगे उनकी तलै उतार। लालच सब तै बुरी बला है, अर वाए बला उनके भीतर इब न्यू उगलण लाग रही है। मन्नै वो उस दिन देख लिए थे, जिस दिन उननै न्यू कही ना, अक धरती नाम म्हारा करवा दे, हम तेरी सेवा पाणी करांगे। अरे जिननै तै जाम राख्या, पाल राख्या, पोस राख्या, हैं, उननै के कोन्या हुआ, मेरे कितने सगे होंगे? आप ही तो के लागे। के लागां उसके? उन्नै बोलण का ही सहूर कोन्या। मन्नै भी उस दिन देख लिए थे भाई, मेरे तै गुड़कै ही तेरे कन आए थे। यो काम तेरे देवर कन करवावैं थे, पर तेरे देवर का इसा गिरया होया ईमान कोन्या, अक अपनी भाभी के हक नै खागा। न्यू कर, तेरे काका ती चाह बना दे, जा, अर फिर रोटी बनावांगे। हाँ। जा। चाचा, चाय पीवा के रोटी बनाऊं पहले? ना, चाह प्या दे पहले। तेरी मर्जी लाडो, किमे कहो। आराम तै बैठ, होक्का भरवा देंगे, अपना होक्का पी, ठीक है, भड़क लेने की कोई जरूरत नहीं है। इनके लक्षण देख के तो ना, इस गाम में भी रहने जी ना करता। कित लिकड़ के जावांगे, छाती पर आवांगे, ठीक सै, भाज्या तान ना भाज्या करती, दुश्मन सहमी हो ना, तो टक्कर लेके दिखावै। अरे भाज तो दुनिया जावै है, बता, हमनै कोई खोट तक नहीं कर राख्या ना। अगले भाई हम लुकते हांडां हां, क्यां ताईं? अपनी औलाद के उदाब मानांगे के हम? हमनै म्हारी भाभी पर इस बात का घमंड सै, विधवा जरूर सै, पर मर्द वर्गी सै। देवर, न्यू कह्या करै, बिना मर्द छोरी हो चाहे छोरा, पालना बहुत औखा हो है। सारा गाम राम की सुननी पड़ै है उसनै। अर मैं सुन सुन कर ना मेरी कति जमा भीतरला इसा पत्थर का हो गया, मेरा किसी बात का कोई असर कोन्या होता। हाँ, मेरे कान्या अर मेरे बाळकां कान्या कोई बुरा देखेगा ना, मैं काट भी सकूँ हूँ उसनै। भाभी, पर यो जमाना ऐसा है, इसमें औरत जात का है ना, झाड़ झाड़ बैरी हो रहा है। यो तो कदे तै हो रहा है, यो तो द्वापर युग में, सतयुग में, यो तो जाहिर का कलयुग चाल रहा है, इसमें तो होणा ही होणा है। सही कहा बात। ठीक है, जब सीता बरगी, वो बात है देवी बरगी, ये ना बख्शी, अरे म्हारे बरगे की औकात के है, हम के हां? हाँ भाभी, घणा बुरा टेम आ गया उस टेम तै तो। हाँ, टेम तै निमटना पड़ेगा, ना तो टेम हमनै निमटा देगा। देख, एक तो वै सै मेरे जामेड़े, अर एक मेरी भाभी सै, हैं? क्यूकर एक भाई बन के हिम्मत देण लाग रही है मेरे तै। कुछ ना है, घणी चिंता करया था ना, दिमाग का खराब रहा है। अपना रोटी खा, पाणी पी, मौज ले। ना भाभी, थारे होते मन्नै के चिंता। तेरा भाई न्यू कह्या करता, काचे काटो और पताशे बांटो, भाड़ में जाण दे दुनियादारी नै। बता, ले मैं ल्याऊं सूं, हैं? बोलती कोन्या तो इन पता ना। अरे, क्या हाल चाल है? मेरा ठीक सै, तू कित चल्या? भाई, खेत में जाऊँ था। ये सपने लेने छोड़ दे खेत में जाने के। के बात भाई, न्यू किस तरह का है? ठीक कहूँ, अपनी जमीन हो ना, जद्दे जाइए खेत में। अपनी जमीन? जमीन तो म्हारी सै, जदे खेत में जान लाग रहा हूँ। ओ भाई, बावला हो जाएगा। एक तो वा तेरला ताऊ वाली छोरी, वा नौकरी लागी। अच्छा। अरे वो तेरला बाबू, वो न बड़ो रिया, वो आपकी जमीन सै ना। नौकरी लागी वा? नौकरी लागी। आगे सुन ले, जो थारली जमीन सै ना, अच्छा। तेरा बाबू छोरी के नाम करावै सै। म्हारी जमीन नै उसके नाम? हाँ, थारी जमीन उसके नाम। तन्नै कौन कह्या था भाई? जिक्र आ रहा मेरे धोरै। बात तो साची सै। बात 101% साची सै। एक बात और सुन। खेत खलियान रहे? मेरी बात सुन। थमने बाबू घर तै काढ़या, वा बात तो ठीक थी, तन्नै काढ़ना था, फिर गाम लिकाड़ा दे दे रे उसने, या जमीन तो तेरे हाथ रह जे रे। भाई, मन्ने बेरा कोन था, लेकिन तन्ने बता दी, बहुत बढ़िया करया। फेर मिलूंगा तेरे ते, ठीक सै? ठीक सै। आए सालू। हाँ चाचा। देख, एक तो वो बेटा सै मेरा, नाम लेंदे हाणी भी शर्म आवे है, अर एक तू बेटी, इतना बेटी हो गया, बेटा आला काम कर दिया। चाचा, औलाद चाहे छोरा और चाहे छोरी, जो जो नेक नीति पे चाले है ना, सफलता खुद आगा घेर ले है उनके। ना भाई, नेक नीति पे भी चालना पड़े है और उसके पाछे मेहनत भी करना पड़े है, और वा मेहनत करी है तेरी माँ ने। हाँ चाचा, न्यू कहा करें, उनने दिन रात एक कर दिया, कदे भूख देखी ना घाम छां देखी ना, बस कमाई जाया करती। राम राम बाबू। भाई, फेर ली दो दो बै राम राम। पर न्यू बता, आज बाबू तै राम राम किस तरह करी? शालू, बधाई हो बेबे, तन्ने नौकरी मिल गई। चाचा, आज क्यूकर राह भूल रहे हैं ये? या बधाई भी मन्ने लालच की लागे है। बाबू, खुशी मिली है, बेबे ने नौकरी मिली है, इसकी बधाई देने खातर। ना भाई, बेबे तो काला मुंह करवाओगी, नाक कटवाओगी, हैं? बेबे तो फैशन करके गाम में चाले सै। चाचा, नू पूछ ले, मुंह लुकाणा जगह मिली है कि ना? ये के करण आ रे अड़ै? मन्ने के बेरा? क्यों ताई, म्हारा के घर कोनी? ना, तेरा ए घर कोन्या, और सारा गाम का घर है यो, पर थारा दोनों का घर कोन्या। तमने बर्दाश्त नहीं कर सकती मैं इस घर में। सही कही भाभी, इनका जवाब यो होना चाहिए था। हाय ताई, के खुशी के मौके पर म्हारा शामिल होने का कोई हक कोनी? ना बेटा, वा खुशी म्हारी है, हम उसमें शामिल हो सकां हां। खुशी तम हो पड़ोसी, और पड़ोसियां ने हम अपनी खुशी में भीतर बड़न कोन्या द्यां। आज बस इतने पराए कर दिए के? हाँ, पराया उस दिन हो गया था जिस मेरी छोरी पै तन्ने गलत सलत इल्जाम लगाए थे। ताई, न्यू ना बोले, नणद सै मेरी, इसकी खुशी में म्हारी भी खुशी है। दे, रहण दे, कुछ ना धरया यो पाणी मारण में, ठीक सै? हम तन्ने अच्छी तरियां जाणां हां, तू जिसी सै अर जिसी ना सै। अरे इस तै नू पूछे, मैं तो बाहर गल चाल्या करती, हाँ। हांड्या करती, फिर कित नौकरी मिले थी? या गलत नणद थोड़ी ना हो सके है तेरी, तू तो बहुत साफ सै। अब भाभी, एक बात बता, मन्ने तो एक चीज की शर्म आवे है, ये इस फैशन वाली बाहण ने बाहण किस तरह कहे आज? ये बेहूदे हैं, इनकै शर्म कोन्या। मैं तन्ने कहूं, ये उड़ै नै ठा कै आड़ै क्यूकर गए? उस शर्म तो एक बार भी पां इनके ना कांपे म्हारे भीतर बड़ती हाणा। अक हम क्यूकर जावां उनके घरां? के लेण आगे भाई तम इब? अपनी बेबे तै मिलण खातर आए हां। ना बस, जोड़ लिया हाथ, क्योंकि कोन्या मन्ने इसे भाइयां की जरूरत है। उनका नाम के तो मेरे हाथ जुड़ रहे हैं माँ। ठीक है। राह में रोक मेरी बेटी है ना, दो ही दिन जुड़ गए थे। मेरी बेटी बिना भाइयां रह लेगी, बिना बाबू रह लेगी, बिना रिश्तेदारां रह लेगी, पर थारे किसे नाम के भाई भाभी कोन चाहिए मेरी बेटी ने, ठीक है? म्हारे तै तो कोनी रहा जाए बिना बाहण के। हाँ, तेरे पै ना रहा जा। या पढ़ा के ल्याई होगी या हूर की परी, या अकल भी कोनी इसमें, मोटी अकल की। बेबे आली जमीन ने छोड़ के बेबे आली नौकरी पर ध्यान धर दिया के? हैं? इब न्यू हो गया ना, बेबे नौकरी लागी। हाँ, हाँ, भाभी। बेबे तनखा ल्यावेगी, भाई की गोज में घालेगी, भाभी की ड्रेस दिवावेगी। ए ताई, इसा कोई लालच कोनी हमने। बिना लालच ते तू अपने बाप का भी कोन्या। और तो छोड़ तू। बाप काट रहा है, कित है वो बाप? अरे डूब के मर जा रहा है। तेरे बरगे बेटे हो ना, इससे पहले माँ बांझ हो जा। मैं तन्ने कहूं, उनका कदे होए कोन्या। अरे जो अपने माँ बाप का कोन्या, वो किसका होगा रे? बाबू, होगी थी गलती। तो बस, होगी थी गलती, दोबारा नहीं होगी। मैं माफी मांगू सूं। ये आवा है ना, आड़ै कोन्या या जगह। चाचा, हमने माफी देनी छोड़ रखी। बोलते क्यां तै कोनी, थारे सर पे आके कहण लाग रहा यो। के बोलूंगा बेटी, बेशर्मां गैल बेशर्म होण में के फायदा है? बता दे लखी, हैं? इस घर में आया पाछै जै किसे ने तेरे ते ऊंची आवाज में बात करी हो तो, अरे इनकी इतनी हिम्मत रहे। भाभी, हैं? इस घर में आए पाछै के, इस घर में आण तै पहले भी म्हारी तो भाभी थी, माँ समान थी, तो भी कदे ऊंची आवाज में ना बोली। म्हारी भाभी देख ले, न्यू कह सै छोरी है ना मिला, म्हारा तो काला मुंह करेंगी। यो ओए ना, भीत बिचाळै ले रह रहा है, जो खुद के बालक होंगे ना, और वो बालक इनकी गेल्या वो व्यवहार करेंगे जो ये कर रहे हैं, इननै जिब बेरा पटेगी। बादाम खायां तै अक्कल कोनी आया करता है, ठोकर खायां तै अक्कल आया करे, ना बेरा हो तो लखी। अरे के बात होगी? मेरी माँ के मैं छोरी थी, छोरी तड़कै थारै हो जाएगी। के करोगे, कमरे भीतर रोक लोगे उसने? ए बेबे, हम तो न्यू सोचां थे तू गलत रास्ते ना चले। हम तो न्यू सोचां थे तू नौकरी लागे। ए बावली। बाप रे। बेटी। ये तो घणा सोचैं थे पागल, तन्ने इनकी बात क्यों ना मानी? मान ली रे माँ। हैं? अर भगवान इसा इसा ने बेटी ना दिया करे, भागवान आदमी कै होया करे बेटी पैदा, इसे निकम्मां कै नहीं। इननै के बेरा? जिन्नै बेटी की कदर ना करनी आवै ना, उनकै बेटी कोनी होंदी कदे भी। ए माँ, तू आ जा। बाबू, क्यों का बराबर में? म्हारे तै गलती होगी, के कती ये कती ये के? के कती ये वे? के मुंह लेके आई, मैं तो समझ में ना आती। गलती की कोई माफी कोनी, हमने माफी देनी छोड़ रखी है। और अब न्यू करो, अपना पास पकड़ लो, ना तो मन्ने धक्के मार के काढने पड़ोगे। अरे भाभी, इनके जाण तै पहले एक बात और बता दूं। बात सुण, तू तेरी बेबे आली जमीन पर नीत डगा रहा था ना, तन्नै जो तेरे हक की जमीन है ना, वा भी ना मिले, क्योंकि वा तेरे बाबू का नाम है अर वा मैं अपनी बेटी का नाम करवाऊंगा। बाबू, इब हम जमीन के लालच में कोनी आए, हम तन्नै लेण के खातर आए हाँ और भाणे नै बधाई देण के खातर आए हाँ। म्हारे तै गलती होगी बाबू, वो टेम बुरा था। बाबू, हम लालच में आंधे हो गए थे। हम तो परिवार की परिभाषा ही भूल गए थे कि परिवार के हो सै। इब हमने जमीन ती फालतू अपना परिवार चाहिए सै। हम रिश्त्यां की कदर करांगे। भाभी, न्यू कह्या करें, अक देर आए पर दुरुस्त आए। कोई ना, म्हारी तो देखी जा र, एक मसल गाम आले न्यू कह दें पड़ोसी बाजे हैं, पर ये तो थारे बाप थे ना, इनकी तो कदर करनी चाहिए थी। चलो, इब भी थारे में अक्कल आगी, इज्जत तै बोलो, सेवा पाणी करोगे तो आगे ना करणी का ही फल मिल्या करे। तड़के थारे बालक भी थमने इज्जत देवेंगे। और न्यू कह ना, अक आगे जाके मिलेगा, वो आगे किसे ने कोनी देख्या, जो किमे होणा है ना, आड़े होणा है। इस बात तै डरियो बस, जिसा तम करोगे ना, थारी आगत तैयार है। इब भी संभल जाओगे तो मौका है थारे धोरै बहुत बढ़िया, अपने बाबू की सेवा कर ल्यो। अर देवर, रही बात तेरी जमीन की, वा छोरी नै चाहिए भी कोन्या। अरे, या तो अपनी ए जमीन नै ठा के गौशाला में देण लाग रही है, के करेगी जमीन का? अर मन्नै जित्ती सुणी है ना, न्यू सुणी है, भाई चाहे किसे भी हो, भाण कोई जमीन कोनी ले जाए उसकी, ठीक? भाभी। वा तो न्यू चाहवै है, अक जब मैं सासरे तै आऊँ ना, तो मन्नै चप्पल झाड़न का राह पा जाओ। के करेगी रे वा जमीन का? सही कहा भाभी तू, पर वह चप्पल झड़वाणी, भाई भी तो होने चाहिए, वह भी तो लायक चाहिए ना। इस बरगे भाई जो भाणां पे लांछन ला दे, वह भाई कुहाण के लायक सै? कोई बात ना, बात का गेटा नहीं गाया करते, बालक सै, इन तै गलती होगी। अरे, एक गलती की तो माफी सब दे दिया करें, इसे तो हम भी कोन्या अक म्हारे तै कोई गलती ना होई होगी, हमने कोई कहण आला ना था, इनके ऊपर कहण आले सै। तो थोड़ा सा बड्ड्यां नै भी नरमी खींचणी चाहिए। इब इन्नै माफ कर और अपना घर बसाओ। और बेटी, अपने सुसरे की सेवा करया कर, इसकी सेवा करके देखिए कितना सुकून मिलेगा मन नै। बाबू, बाबू की ना, तम भी अर शालू भी म्हारे धोरै रहियो। बेटी, आड़ै हाँ जब भी थारे हाँ, और उस भीत तै परे न रवांगे, जब भी थारे रवांगे। भाई, इतना आदर मान भतेरा, हारी बीमारी में, दुख दर्द में न्यू संभाल लोगे ना, हमने तो वो ही भतेरा। देख ले रे लालची, कदे फेर बदला खड़ा पाओ तड़कै। आगे तै कदे भी इसी गलती कोनी होगी। ना हो ना बेटा, तो अपना बाबू नै ले जाओ और इसनै बढ़िया तरिया इसका कह्या मानो और सुख शांति तै बसो। बाबू। ताई भी माँ हो सै, जब मानोगे और निभाओगे तो। माफी के लायक तो कोन्या, लेकिन थारा दिल बहुत बड़ा है, कर दियो हमने माफ। अरे माँ बाप कदे ना रूस्या करते पागल अपने बालकां तै, ठीक सै? हम तो करते हैं माफ। आज पहले भी तू इसा ए लाग्या करता मन्नै तो, और आज भी इसा ए लाग्या है, ठीक सै? बस न्यू ना करे, बेटा है, बेटा ही रहेगा। बहुत बड़ी गलती होगी। कोई बात ना, बालक ए तो होया करे, ये बीत ना करती गलती, एक जगह खड़ी रह है। अरे ठीक सै। ताई, हम तो जब मानांगा, तम हमने माफ कर दिया, तम भी म्हारी गैल चालोगा और उससे रहोगा। तेरे गैल आवांगे, सांझ नै रोटी बना लिए बड़ी सुथरी ही, ठीक सै, खाण आवांगे, जब मानांगे तन्नै, अक हाँ, तू सही बहू सै। और बाकी भाभी घर थोड़ी देख लिया ना तेरी ताई का दिल। रोटी तो मैं रोज बना इस लालच में काढ़ के गेर दी। रोज खा लेंगे जब। ये बड़ी ना समझावे, समझ रहे हैं ये, तू भी लखी, बूढ़ा दिमाग हो गया तेरे में भी। के बात है, ये बालक माफी मांगते, इनका गैल गैल हो लूंगा, फेर करेंगे गलती ये। फेर करेंगे तो तेरी भाभी जिंदाबाद सै। थोड़ा इस टाइम आ जाइए। इन्हें बेरा तो होना चाहिए ना। ना, ना, बाबू। बालक ने घणा नहीं वो करया करते। चलो तो। मैं इस परिवार ने एक देखना चाहूँ बिल्कुल। भाई। एक साथ रवांगे। बेटा, एक कर परिवार तो एक का सर, एक का था। अरे बावला, ये थारे मन में दो हो रहे थे। किसी बात करे तू भी? आजा। थारे धोरै सां हम भी। आजा, चल, चल। चले, चलो। चलो, आज तो मैं भी चाय पी के आऊँ भाभी का। गीत गात गाओ, तेरे काका ने छोड़ के आवांगे। आ जाओ।